हर हर महादेव। भैया आ बहनी सभे के दिल से प्रणाम बा। रउआ सब सुनत बानी शिव चर्चा भोजपुरी अमृता के संग। आज हम रउआ खातिर लेके आयल बानी एगो ऐसन प्रेम कथा जवन खाली प्रेम ना है बल्कि तपस्या, भरोसा आ सच्चा समर्पण के कहानी है। ई कथा है भोलेनाथ आ माई पार्वती के। बहुत पुरान समय के बात है, जब सृष्टि शांत रहल, देवता लोग आपन आपन काम में लागल रहल। उहे बखत एगो ऐसन घटना भइल जवन पूरा संसार के हिला के रख दिहलस। राजा दक्ष एगो बर यज्ञ करवावत रहले, बाकिर ऊ अपना दामाद भोलेनाथ के न्योता ना देहलन माई सती, जे शिवजी के अर्धांगिनी रहली। जब ई बात जान ली तो उनका दिल में बहुत दुख भइल। ऊ सोचली कि हम बिना बुलावलो अपने बाबूजी के यज्ञ में चली जाएं। लेकिन जब सती वहां पहुंचली तो उनका बहुत अपमान सहना पड़ल, काहे कि राजा दक्ष शिवजी के बुरा भला कहे लगले। ई सब देख के सती के सहायल ना, अपना पति के अपमान देख के ऊ अंदर से टूट गईली। आखिर में यज्ञ के अग्नि में कूद के अपना प्राण त्याग दिहली। जब ई खबर भोलेनाथ तक पहुंचल तो उनकर गुस्सा के कोई सीमा न रहल। उनकर आंख लाल हो गईल। ऊ क्रोध में अपना जटा से वीरभद्र के उत्पन्न कैलन। जा आ यज्ञ के नाश कर दे। वीरभद्र गईल पूरा यज्ञ तहस नहस कर दिहलस। लेकिन एह गुस्सा के पीछे एगो टूटा दिल रहल। भोलेनाथ अपना सती के वियोग में दुखी हो गईनी। ऊ दुनिया से दूर हो गईनी। ना कवनो मोह, ना कवनो माया, बस गहरा ध्यान। समय बीत गईल। फेर सती जी दोबारा जन्म लेहली। एह बेर ऊ हिमालय राजा हिमवान आ रानी मेना के घर जन्म लेहली। उनका नाम रखायल पार्वती। छोटपन से ही पार्वती जी बहुत सुंदर, शांत आ भक्ति में डूबल रहली। बाकिर उनका मन में हमेशा एगो अजीब एहसास रहत रहे, जिसे ऊ कवनो खास काम खातिर जन्म लेहले बाड़ी। एक दिन नारद मुनि उहाँ आइले। ऊ पार्वती जी के देख के मुस्कुराइले कहे लगले, हे देवी, रउआ साधारण न बानी। रउआ के जन्म खुद महादेव के अर्धांगिनी बने खातिर भइल बा। ई सुनते ही पार्वती जी के मन में शिवजी खातिर प्रेम जाग गईल। उनका लागल जिसे ऊ अपना जीवन के सच्चा मकसद जान गईली। उधर भोलेनाथ अभियो ध्यान में लीन रहले। सती के वियोग में ऊ दुनिया से दूर हो गईनी। हिमालय के पहाड़ पर बैठ के गहरी तपस्या करत रहले। ना कवनो इच्छा, ना कवनो भावना। पार्वती जी ठान लेहली, हम शिवजी के पैब ही पैब। ऊ महल छोड़ दिहली, जंगल में जाके तपस्या शुरू कर दिहली। दिन बीतल, महीना बीतल, साल बीतल। पहले ऊ फल खैली, फिर सूखा पत्ता, आखिर में हवा पर जिए लगली। उनकर तपस्या इतना कठिन रहल कि देवता लोग भी देख के हैरान हो गईल। उधर देवता लोग एगो बड़ संकट में फसल रहल। तारकासुर नाम के एगो असुर बहुत ताकतवर हो गईल रहे। ऊ स्वर्ग में आतंक मचा दिहले रहे। देवता लोग परेशान हो गईल, काहे कि ओकरा वरदान मिलल रहे कि ऊ खाली शिवजी के बेटा से मरी, बाकिर शिवजी त ध्यान में लीन रहले। तब देवता लोग कामदेव के भेजलस कि जाके शिवजी के ध्यान भंग कर। कामदेव आयल अपना प्रेम के बाण चलवलस। जिसे ही शिवजी के ध्यान टूटल, ऊ गुस्सा में आ गईले। अपना तीसरा आंख खोल दिहलन। देखते ही देखते कामदेव भस्म हो गईल। ई सब देख के भी पार्वती जी डरी ना, उल्टा उनकर भरोसा मजबूत हो गईल। उनकर प्रेम सच्चा रहल। ऊ शिवजी के बिना कुछो न चाहत रहली। भोलेनाथ सोचे लगले, देखल जाओ ई प्रेम सच्चा बा कि ना। ऊ एगो बूढ़ ब्राह्मण के रूप धारण कैलन। पार्वती जी के लगे पहुंच गईनी। ऊ पूछलन, बिटिया, तू काहे इतना कष्ट उठा रहल बारू। पार्वती जी कहली, हम शिवजी के पति बनावे खातिर तप कर रहल बानी। ब्राह्मण कहे लगले,
अरे ऊ शिव, ऊ त अघोरी है, भस्म लगावत है, कवनो ठिकाना ना। तोहरा जैसन सुंदर लड़की उनका लायक ना है। ई सुनते ही पार्वती जी के गुस्सा आ गईल। ऊ कहली, रउआ चाहे कुछो कहली, हमार मन त शिव में बस गईल बा। ऊ जिसन भी बाड़न, हमार खातिर ऊ सबसे महान बाड़न। हम त उहे से बियाह करब। ई सुन के भोलेनाथ खुश हो गईनी। ऊ अपना असली रूप में आ गईनी। आ कहे लगलें, हे पार्वती, तोहार प्रेम सच्चा बा। आज से तू हमार अर्धांगिनी बाड़ू। ई सुनते ही पूरा संसार खुश हो गईल। देवता लोग फूल बरसावे लगल। अब बियाह के तैयारी शुरू हो गईल। हिमालय पर्वत पर चारों ओर खुशी छ। जब माता मैना शिव जी के बारात देख ली तो उनका मन घबरा गईल। चारों तरफ भूत प्रेत अघोरी। ऊ हिमवान जी से कहली, हम ई बियाह ना होके देव। देवता लोग परेशान हो गए। तब भगवान विष्णु आगे बढ़ले। ऊ माता मैना के समझले, महादेव के असली रूप बहुत सुंदर बा। माता मैना कहली, पहले हम ऊ रूप देखब। एह पर भोलेनाथ मुस्कुरा देहलें। आ धीरे धीरे अपना दिव्य रूप में आ गईनी। चारों ओर उजाला फैल गईल। उनका रूप देख के सब मोहित हो गईल। माता मैना खुश हो गईली। आ बियाह के अनुमति दे देहली। फिर भव्य बियाह शुरू भइल। ब्रह्मा जी मंत्र पढ़े लगलें। शिव आ पार्वती 7 फेरा लेहनी। 7 जन्म के वचन भइल। आ एह तरह से दोनों एक हो गईनी। पूरा ब्रह्मांड में खुशी छा गईल। हर हर महादेव के जयकार गूंज उठल। समय बीतल। आ पार्वती जी के गोद में एगो बेटा जन्म लेहलें, कार्तिकेय। ऊ बड़ा होके बहुत वीर बनले। देवता लोग उनकरा लगे आके कहले, अब समय आ गईल बा तारकासुर के अंत करे के। कार्तिकेय युद्ध में उतर गईनी। भयंकर लड़ाई भइल। धरती कांप उठल। आ आखिर में कार्तिकेय तारकासुर के वध कर देहलें। देवता लोग खुश हो गईल। चारों ओर जय जयकार होखे लागल। ए तरह से शिव आ पार्वती के प्रेम पूरा संसार के बचा देहलस। ई कथा हमनी के सिखावेला कि सच्चा प्रेम में धैर्य, भरोसा आ समर्पण बहुत जरूरी होला। अगर पार्वती जी हार मान लेती तो ई प्रेम अधूरा रह जात। आ अगर शिव जी प्रेम के ना समझते तो ई मिलन न हो पात। तो याद रखी, सच्चा प्रेम हमेशा परीक्षा लेला, लेकिन अंत में जीत उसी के होला। फिर मिलब अगला कथा में। हर हर महादेव।